जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। आज अभी ये दे सुबह होइसे, मतलब कि अभी ये दे कपड़ा वगैरह धो के छत में कपड़ा सुखाए बर आए हंव। ओती मैं सुखात रहेंव मोर कपड़ा, तो कल के मोर पति देव कपड़ा कचाए हे, सूख गे हे रात कन के। तो ये मन ला ये दे लेगहूँ संगवारी हो मैं हा। बाकी ल कति सुखो देहूँ। ये दे। एखर जींस ला बाहर मा डाल देथंव, नहीं सूखे हे। तो नहीं सूखे वाला वो धोती सुखाए हंव संगवारी हो, ये दे शर्ट बस सूखे हे ये दे। तो एला मैं ले निकाल रहे हूँ। चलो महूँ तो अपन कपड़ा वगैरह सब ला सुखा रहे हूँ। अब ये दे नीचे जाहूँ संगवारी हो का है नहीं, धूप म कोन रही, लेकिन आन दिन जैसे धूप नहीं है। हाँ, जैसे धूप म खड़ा हो पावत हव, देख सकत हव, उतना ज़्यादा नहीं है। ये दे फर्क भी नज़र नहीं आथे ढंग से। वो छाँव हे, धूप हे, नहीं दिखत हे। आन दिन जैसे एकदम चरचराती धूप ना आज नहीं है। आन दिन जैसे रहा वैसी, आज थोड़ा अलग ही है। मतलब ठीक है, एक हिसाब से ज़्यादा धूप नहीं है, नॉर्मल है। संगवारी तो का हो गए, अब नीचे चलबो, कपड़ा वगैरह सब सुखा डरे, चलो। नीचे तो आ गेंव फाइनली मैं नीचे। ए दे चकाचक दिखत बने, ए दे भी सब कछाए उछाए हे तो ठीक ठाक दिखत हे। सड़क ले तन गाड़ी नहीं निकले, गाड़ी अंदर बाहर, अंदर बाहर पूरा चिक्कला हो जाथे, इतना अजीब दिखथे। मछरी भी देखो गंदा गंदा, अभी ठीक दिखत दादा। मैं हाँ आ गेंव नीचे संगवारी हो, है ना, तब शाम कन मिलबो फिर। अभी ब्लॉग ला यही में रोकत हों संगवारी हो, तब बने रहो मोर ब्लॉग में कंटिन्यू, मिलबो शाम कन, ठीक है ना। अभी सब झन ला बाय बाय संगवारी हो। के नज़ारा एकदम सुंदर दिखथे, देख सकत हो संगवारी हो, ये दे पेड़ ला, ये दे मस्त लगथे मोला तो एकदम सुंदर। ये दे पेड़ पौधा पूरा छत भर तो यही है हमर पूरा, ये दे जहाँ देखो वहाँ पेड़ पौधा ही है संगवारी हो, मस्त भी लगथे, हरा भरा दिखथे। अच्छा, हाँ, फोटो वोटो भी खिंचाबे तब मस्त आथे। ये दे मैं साइड में खड़े हंव, ये दे देख सकत हो, टेक अति वहाँ दे बैठे हे, देख सकत हो बहुत झन मन ह, पड़ोसी है हमर, बैठे हे गली में, मतलब अपन दरवाजा में, दुआरी में, चौरा जो है ओमे। चिल्हर मन आवत अइसे लागथे। तुही मन गे रहे हो का आज मेघा के जगह पढ़े बर? तुही मन गे रहे हो का आज पढ़े बर मेघा के जगह में? ना, हाँ। दिखत हस ना तेन? दिखत हो ना तुम दोनों जने? हाँ, वो दिखत हे। चाची बता। कोन बड़े बता? का जाना हो? दोनों जन बरोबर हो। नहीं है, ये छोटा, मैं बड़े हूँ। कोन के हाथ नापे हस बड़े ले तो? ये ले। ये ले किथा तो? ए, गोला उठा। मोला तो बरोबर दिखत हो। ये देख। आई। बरोबर हो, देखा ये दे सामने में तुमन खुदे। गेंदरी हो रे। पागल वागल हो गए काय मन दीदी? जा रे मुक्की, अब तोर फोटो खिंचा दे। जाके ओती ओती तोर फोटो खिंचाई दी। काय करिए के जे चुप रहे हो रे? एकर माथा के चल करा दी तो आज चितिया गोड़ा में। ए, तोर संगवारी को? बेबी। वो तोरो? व्हाट्सएप नाम है। ए, मने ना है। बेबी के दई। पहले कैसे का है, शुरू शुरू संगवारी बने चला तो काय ना है एकर बताओ, तो का ना है वो कहा ना बेबी कहा है। या, शुभम बिक्कट गारी दे इसने कहा है। तो कैसे करन तो बेबी ला ऐसे कहा है। इसका खबर है? पूरी पूरी बैला, बैला मन के मस्ती बैली छोड़। लेवा, नाचा रे। टूरी, देख टूरी, महा पागल है वो। ए, जानू बेबी किस करथे। नहीं, कूद, छत ले कूद कहा। मस्तीखोर हो, होगे तोर मस्ती ना। जोर जोर से गाओ रे, जोर जोर से गाना। हमन भैरी हन। और सब तो सिखा रहे हो, वो वाला कर। हाँ, रुक, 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 रुक। वाह, हाँ, एती नाचे। चलो, तीनों झन। जोर जोर से गाओ। चल, ऐसे कर, ऐसे। टुमक टुमक झुमके चल, तू पहाड़ी बटुआ। छम छम पायल घुंघरू बजना चल टिंगा। जोर से गाओ। हाथों में चूड़ी छनहरा, ताली कर झुमन हाथों में चूड़ी छनहरा। आय हाय चुनरी तेरी, आय हाय चुनरी तेरी, चमकली गुलाबी सरारा, आय चुनरी तेरी चमकली गुलाबी सरारा। नाचो, धुन ला हमला नहीं आया। हो गया बस, अतने कर। चली सावन को पानी, चीसा चीसा मौसम चा, टटो जवानी। टटो जवानी। ऐसे, ठीक, ऐसे, ऐसे। ओकर बाद सिखोवत हस का मेघा? सिखोवत हस जो? ठीक है, कर दे। चलो। ऐसे रे। ये वाला ऊपर रही और वो वाला नीचे रही। ठीक? ऐसे। ऐसे कर। ऐसे कैसे बुलाथे ते? ए, रुक। अपन भाई कैसे बुलाथे ते? दुनिया में। नहीं रे। अपन भाई, अपन भाई दुनिया में थे। पागल हो गए रे, पागल। हाँ, चढ़ा। अभी शाम हो गए हे संगवारी हो, अउ ये दे मोर का बोलथे, ये दे अभी जस्ट ये दे झाड़ू वाड़ू करके, कंघी वंघी करके तैयार होए हो। अब ये दे थोड़ा देर बाद फिर खाना बनाए के टाइम होने वाला है संगवारी हो। हमर मन के भी ये दे नल खुलही, पानी वगैरह भरबो, तहान फिर खाना बनाए के टाइम हो जाही, है नहीं? तो संगवारी हो, कैसे हो आप सब झन? मस्त हो ना? कमेंट करके मोला जरूर बताहू, ठीक है? अउ का बोलथे, मैं जाने वाला हूँ गाँव संगवारी हो, है ना? मतलब कल से मोर ब्लॉग अब गाँव के आही, मतलब मैं भी गाँव जाहूँ। फिर कल से दूसरे जगह से मोर ब्लॉग आए चालू हो जी संगवारी हो। अभी तो मैं यही हाँ, ये दे रायपुर में ही। ओकर बाद से फिर का बोलथे, गाँव चल दूँ, त फिर गाँव से आही मोर ब्लॉग संगवारी हो। बहुत दिन मतलब रइहूँ, लगभग फिर 5-6 दिन तक, ओकर से भी ज़्यादा लग जाही समय। तो फिर मैं हा तो गाँव में ही रही। तो फिर यहाँ के ब्लॉग मोर तो आप मन ला जब मैं गांव से आहूँ, त्यौहार पूरा माने के बाद, तब देखे बर मिलही। और अभी तो फिलहाल मैं गांव जाहूँ, त मोर हर, मतलब अभी के ब्लॉग मन गांव से आही संगवारी हो, है ना। तो चलो अभी हो गे हे शाम और चाय पानी पिए के बेरा हो गे हेवे। तो अभी मैं चाय रखहूँ संगवारी हो, ओकर बाद पानी भरहूँ, ओकर बाद खाना पीना बनाए के तैयारी, दिया बाती करे के बाद। तो फिर आज मैं बनाहूँ कहात हों का आलू मटर बनाहूँ कहात हों संगवारी हो। तो फिर चलो अभी मैं ह चाय बनाहूँ जात हों, ओकर बाद फिर नल खुल जाही, पानी भरे के टाइम भी हो जाही। नल खुल गे, लगभग 6:04 हो गे संगवारी हो, पानी भरे के टाइम हो गे हवे। तभी हमन ह फिर का बोलथे, पानी भरहूँ मैं ह। अभी तो टंकी भरावत हे, अभी बर्तन मन ला धोए लगही। चाय ला रख देथों, फिर बर्तन मन ला धोहूँ, तब तक कि टंकी भरा जाही संगवारी हो, है ना।